अउ तोला रे? मोला चंद्रयान। अउ 1 2 3 कोन ला आथे रे? एला। एला। देखे संगवारी हो, गाना आथे लेकिन 1 2 3 नहीं है। एबीसीडी कोन ला आथे? एला। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। मुहूँ डहान ले भाप फेंकत हे, सुबह के 8 बज गे, घाम उगे हे और पूरा ओस छाए हुए हे चारों मुड़ा, काबर कि अभी ठंड ना 2-4 दिन से इतना ज़्यादा बढ़ गे हे संगवारी हो, हाथ ला निकालबे ठुनठुनी धर लेथे, यही कारण मैं ह अंदर रखे हों। यहाँ पे अपन सुखा हे, देखो छेना वेना, और साथ में हमर घर बोइर बीन के ला हे, बड़ा सुग्घर मैं खा के देखे हों संगवारी हो। एसो के पहला बोइर हरे, खाओं ते ह, लेकिन जबरदस्त मीठा हे। हमर बखरी में ना सेवफल जैसे बोइर रहे, तो वैसने स्वाद हे मस्त। कहाँ ला हे तो मंगाबो और मिल बांट के खाबो। और फिलहाल अपन मन चुंदी कटाय ल जाबो और अभी गरवा खेद के आबो, है ना। तो चुंदी अपन मन हा थोड़ा देर बाद डीलू मन ला फोन लगाहूँ, आज संडे है ना, तो आज का का होथे आप मन हा आगे देखहू। फिलहाल नीचे चलथन, डीलू मन ला फोन लगाथन, कतना बेर जाबो, काय करबो, ते आगे आप मन देखत रहो। बोई लऊ हैं? तिल बीन के एक नंबर मीठा हे वो। जा के अउ बीन के लाबे, काला दे? अच्छा, कांचबे। और तीर तो अउ मोर जूता ल मैं कांच लूँ, है नी? देखो संगवारी हो, पूरा पानी भर गे एकर। का के पानी, झिल्ली के हरे का? हैं? गिरे हे तेकर? अतक पानी गिर गे हे वो? देखो संगवारी, हमर नदिया के खूबसूरत से नजारा। यहाँ पे आगी तापत बइठे लइका मन ह। भर गे संगवारी हो, एला फोड़ी देथन अपन मन ह। कामे जात हे? वही दे, हमर एहेच में जावत हे दे। अरे, पानी पूरा फोड़ डरे हों मैं ह। देखो, जावत हे मस्त, गुद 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 निकलत हे, छज्जा में जावत हे। मीठा मीठा बोइर खाएंगे हम। बताओ, नीचे उतरत ले मोर गरवा खेदा गे हे। चलथन भैया। कुकुर चरवाहा हो, कहाँ कुकुर ला फेर पकड़ के ला डरो। उल्टा पड़ के भारी। तू मत जाना ओकरा पीछे। अरे। जाथे रे, जाबे नहीं, जाथे रे, आके। कुकुर बरोबर तो ते ह दिखत हस। ते दिखत हस। देख पहिली सकल आईना में जाके, देख के आ। जा न देख के आ ना आईना में। दिखत कइसे, चल देख के आ ना पहिली ते ह। सुत उठ के कुकुर मन संग खेलत हे। वाह, वो पेड़ चढ़ही, वो हा पेड़ चढ़ात हो कुकुर ला। ते चढ़ ना रे कुकुर। अउ धर के लाथे, अउ भगबे कथे। वो कइसे भागही? भगत तेला धर के लात हस अउ। जा रे, वो चांट दे रे। संगवारी हो, नवा बछरू हमर डीलू भाई घर के। तोरे से मोट्ठू मोट्ठू हे, गोद्दड़ गोद्दड़। ए, शेर। दिखा। हाँ, देख भगा गे। इति आ ना सेठ। दोनों शेरनी ने का? तीन ठन में बच्चे, बच्चे हो गए तीनों। तीनों बछिया रहिसे। देखो, ओकर खतम हो गे कहा, 2-3 दिन पहिली जमने रहिसे, दूधे नइ आइसे, ठंड में ठुठर के खतम हो गे बोलत हे। आप मन ल दिखाथन हमन जैविक खेती, डीलू ह जो बोए हे हॉर्टिकल्चर से। देखो, इतना मोटा मुरई जिंदगी में नइ देखे हो, तब तक मोटा हे, हाथ देखना खतरनाक, अउ पूरा ऊपर आ गे हे जड़ सहित। हाथ दे, पूरा खेती होत हे, एकर पेड़ बनत हे अभी, तेकर बाद फिर मुरई मुरई निकलही एहल तना ले। कहाँ हे? अच्छा, ओमे के ठन में लगाओ, पूरा लगा दे हो का एमन में? ये का, ये हे, का बोआ हे अभी? मेथी ना, ते इसने बो दे हो यार ऊपर में। तो ऊपर में उठ गया, ऊपर में छीते रहेन तो जाते ऊपर। वाह दे, वाह दे, वाह, वाह दे रे। वाह दे, वाह दे। एक डारा में तीन झन कूदथे एक साथ। आगे। हाँ, गिरा दिस, अब आगे देखता तो। नमस्ते करो। पूरा नमस्ते करत हो गोलन के। अरे पाँव नहीं परल के हो जी। ये दे पकीस। संगवारी हो, निकल गे अपन मन ह नहाए बर और चुंदी उंदी कटा के आपको भी डाल ले। संगवारी हो, सैलून पहुंच गए, लेकिन अभी बहुत भीड़ है सैलून है, तो थोड़ा से वेट करे लगही आप मन ला, अरे हमन ला। बाल दाढ़ी दोनों बनाना है। बुखार न ठंडा गे। चल का। सीजी स्टार धर्मू भैया का बाल कटिंग हो रहा है। इतना पैसा होने के बाद भी देख सकते हो धर्मू भैया नॉर्मल से बाल कटाते हैं। तो संगवारी हो, चुंदी उंदी कटा गेन ठुक ठुक ले, दाढ़ी वाड़ी मस्त बना के निकल गे हन। अपन मन गाड़ी सर्विसिंग में दे हन, मतलब वॉशिंग में, तो वही लाय ल जात हन अपन। चलो, अपन गाड़ी चमक चुके हैं यहाँ पे। हाँ, अब बने दिखी थोड़ा। अभी निकल गेन अपन मन हा गाड़ी धर के और नहाबो अब सीधे जाके पुलिया में। खेती काम भी चालू हो गए हे, धान पान लगे के, लाई चोपी मरा सब डहार। तो चलो संगवारी हो, अभी नहाथन अपन मन हा, तेकर बाद फिर आप मन ला दिखाथन अभी कहाँ नहाने वाला हन हमन हा। अरे लाइक वाइक करे ल कहे करने। तो इसी बात में लाइक कर दे रहा संगवारी हो। अभी आप मन ला स्टंट करके दिखाही हमर डिलू भाई हा पुलिया ले। नहीं कर सकूं भैया। पुलिया स्टंट करथे कि डिलू स्टंट करथे, ते देखू आप मन। देखो कितना भीड़ है संगवारी हो, आज संडे, तेकर वजह नहाए बर पूरा आए। संगवारी हो, नहाए बर पहुंच गेन पुलिया। यहाँ पे अपन मन नहाबो इसी पानी में, इसी धरातल पे। तुहर बाड़ी में देख, तो देखो संगवारी, एकर बाड़ी में अटैक कर दे, पूरा बेंदरा मन लू लू खावत हे। कहाँ यहाँ चढ़े बेंदरा? रुक जा, मैं रोड डाल। ओए, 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 ओए। चलो संगवारी हो, अभी नहा खोद रहे हन, अब चलथन सीधा भोजन पानी करथन और कहीं निकले के प्लानिंग करथन। तो आप मन कंटिन्यू बने रहो, कहाँ जाथन आप मन ला पता चल जी। तोर पावर होई तोर मम्मी कर जाके दिखा, चल। तब डोकरा बरोबर रेंग के बता मोला। विडानो सपेड़ देना रहिसे, नाक डाहन गोंद देना रहिसे। चल, रेंग के लौठी ल खाथे। चल, तोर बर गाना चलाओ, नाचबे? हैं? 1 रुपया नहीं, अभी अउ नवा गाना आ गे। एती आ, एती आ, मैं चलात हों, चला नाचबे, चला। बले दू खजानी, तेहा आजा मोरे राजा का। एती आ रे किड़िंग, चला जल्दी, वीडियो बनाना है, जल्दी आ। पिकनिक जाही अभी। जान दे। वो दिन कैसे संग रहे थे? वी तोर खसवाहा कुकुर ह बइठे वी दे, देखत तोला। काबर भागी? खसवाहा वाला हरे, खसर खसर खजवात वी दे। अपन लइका मन ला बुलाही सबो झन अपन। हाँ, पूरा पीला पीला ही। छू, छू रे, छू, छू, छू। विद्रो, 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 झांक के देखत रह, छू, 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 छू। गुस्सा गे। का खात हस ते? ये सत्तू ली में काबर धरे हस? गंदा है रे। गंदा है ये पूरा बाल्टी, पूरा गमेला देख कितना गंदा है। संगवारी हो, शाम के बेरा निकल गए डिलू और मैं घूमे बर। और ये आमा ल देखो संगवारी हो, अभी ले मउर गए हे, है ना। अभी सबसे पहले यही आमा परथे गांव भर में। जय राम दाऊ जी। जय राम दाऊ जी, जय राम, जय राम, जय राम। संगवारी हो, हमन कहाँ आ गेन अभी? नदिया के तीर में। खूबसूरत से व्यू देखो संगवारी हो, कितना गजब के शानदार सुंदर से माहौल। और चिचिहाते चिड़िया नहीं दिखत हे हमन ला, बस ओकरे कमी हे। देखो, वहाँ दौड़त हे एक झन चमगेदरी ह। संगवारी हो, अभी ड्राइंग रूम में आ गए हन। अभी फिलहाल ड्राइंग करथन, आगे के ला है ना, इतना बने हे अभी नीलेश भाई मन के है, तो आगे के ला प्रोसेस ला अपन मन स्टार्ट करथन। तो अभी बनाबो अपन मन हा फेस ला, है ना, फेस में काम करबो अभी। और ये मन भी आहे दे बेंदरा मन हा, दोनों झन। कहाँ घूमत रहो रे तुमन हा? हमन चाउर बेच के नहीं आए, नहीं आए हमन। तुमन धान नहीं बेचे हो अभी तक रे? हाँ। तो काबर नहीं बेचे हो रे? सब तो बेच बेच के आगे पूरा पैसा छाप डरिस। तुमन हा कब बेचहू तब कब? के किलो है रे? ना, दुकान ऊपर में, दुकान ऊपर थब्बो लुला दूँ, थब्बो खाओ, थब्बो, थब्बो खाओ, थब्बो खाओ है ना? हाँ। अहे, अहे हो रे, तो पा दे धान में थब्बो हा। तो ते काबर ओला धरत ह ते हा? ये दे। मुड़ही ता, ये देख, ये दे, मुड़ गे ये दे। कहाँ? ये दे। हाँ, हाँ। त ते काबर होशियारी मारत हस एला? कैसे हो गए? देख तोर भाई का का करत हे ड्राइंग ला। कैसे हो गली थे? मोड़ दे इसे। का मोड़ देली? पन्ना रे, पेपर ला। चलो एक जगह बैठो, चलो ओ डहन बैठो, मैं गाना लगात हूँ, नाचहू, जाओ, जाओ ओ डहन। हाँ, चुपचाप बैठे रह, तो जान गाना सुना सुना तो ऐसे। विकर बैठ जा। हाँ, बैठ रहता हूँ ऐसे। चल मोला 1 2 3 सुना। ए फॉर एप्पल आथे, ए फॉर एप्पल? हैं? तुमन ला का का आथे बताओ मोला। का का आथे तुमन ला? तुमन ला का का आथे पढ़ाई लिखाई में? 1 2 3 आथे, ABCD आथे, का का आथे? ए, चल, A for apple, A for apple सुनाओ, चलो। पहले गाना चालू कर देता। गाना तब चालू करहूँ जब तुमन सुनहू। कैसे रे किरिस? पढ़ाई लिखाई में कोई ध्यान नहीं है तुम्हार, कोई कुछ नहीं, बस गाना सुनो। चंदा रे, ए मोर चंदा रानी रे। हाँ, खुसर जाओ ई डहान। मुछुआ है। मुछुआ है, तुमन तो ओकर ले बड़े मुछुआ हो। मुछुआ है। तो कौन सुनही? कौन ला खाऊ चाहिए? गुलशन। हाँ, जो ल खाऊ चाहिए ते सुनाओ, नहीं चाहिए ते रहाओ। अनार, इमली की, मस्त सुना रही हूँ। रहाओ, इसने रहाओ तो फिर। हाँ बेटा। हाँ। गलत गलत बोलथे। तोला आथे रे? ले सुना तो ते। अनार के, आम के, इमली के, के उल्लू को, अनार के। हो गे, तुमन बहुत पढ़त हो, तुमन घर में बहुत उन्नति में हो मन तुम। तो देख रहे हो संगवारी हो, कितना बोदा हो गे मन हा, ना तो पढ़त हे लिखत हे, पहाड़ा लाग, पहाड़ा लाग पढ़ो, चलो। तुमन घर में जाके चुपचाप पहाड़ा पढ़ के आओ मोर कर। मैं नहीं पढ़ूँ। हाँ, नहीं पढ़ा तो फिर निकल यहाँ। चल, चल, निकलो, निकलो, चलो, चलो, चलो। तुम्हें पढ़ना ही नहीं है, तुम्हें लिखना नहीं है, पढ़ना लिखना। तुम्हारे ऊपर शोक ब्यास करे से कोई मतलब नहीं है। चलो, चलो, निकलो, चलो, हमारे घर ले जाओ, चलो। हाँ, चलो। मैं तो ड्राइंग ले, मैं, चलो। मैं कैसे करा था देख, ऐसे ड्राइंग ला देख पहले मैं। तो कैसे हूँ मैं, हाँ। ड्राइंग में भी तुम्हारा ना अब कहीं नहीं देव मैं, जा अब। तुमन ना बहुत चेल चेल बेल बेल, तुहर मन बर ना गिफ्ट भी नहीं लाओ, ना बर्थडे नहीं मनाओ अब तुहर मन के। तुमन कहात हो मोर बर ये लही, वो लही दादा की के, कहीं नहीं लाओ तुहर मन बर, और कहीं नहीं देव तुमन ला। नीचे में बैठ, नीचे में बैठ। चुप। देख ना, मोला चमकाथे मन। ऐसने में बनही गा। कोई आदमी के बेइज्जती, इज्जते नहीं है आदमी की तो। चुपचाप बैठो अब। अब तुमन ला जाके ना तुमन घर में घटकात हो, अभी देखबे। पनिशमेंट दूँ तुमन ला, पनिशमेंट। हाँ, तुमन ला घर में लेके। पहला देख मुझे। पहला देख मुझको देख। देख। चाय पीथन संगवारी हो। देख यार पहला। दूसरे का भी डाल। क्रिस, तोला कौन से गाना आथे रे? मोला महुआ डाले रे, महुआ डाले। अउ तोला रे? मोला चंदा रे आले। अउ 1 2 3 कोन ला आथे रे? एला। एला। देखे संगवारी हो, गाना आथे लेकिन 1 2 3 नहीं है। ABCD कोन ला आथे? एला। A for Apple कोन ला आथे? एला। अउ अनार आम कोन ला आथे? एला। 1 2 3 कोन ला आथे? एला। बोगो कोन ला आथे, बोगो? तोला। अभी आत ना बोगो ल धर के लात हूँ, ठीक है? हाँ, देखबे मैं कैसे जादू दिखाऊँ तेला, देखबे आए बोगो ला। देखत रहो अभी। तो संगवारी हो, बैठे बैठे बहुत टाइम हो गया, अब एडिट करे के बेरा हो गया और हमर ड्राइंग भी फेस ह कंप्लीट हो गया फिलहाल। तो चलो अभी के आप मन ला पूरा दिखा देते हैं एक बार अच्छा से। ये वाला हरे संगवारी हो, ये दे, जेकर फेस अभी कंप्लीट हो गए। आगे ला अपन मन काली कंप्लीट करबो और फिलहाल ये व्लॉग ला एंड करथन संगवारी हो। और आज घूमे बर जाए के प्लानिंग रही, सो कैंसिल हो गए। नेक्स्ट संडे के अपन एग्जीबिशन लगत हे दुर्ग में, है ना, तो राजेंद्र पार्क में लगथे एग्जीबिशन। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा आदमी पहुँचे के प्रयास करहू, कौन कौन आबो, कैसे कैसे आर्ट वर्क लगथे, वहाँ आप मन ला देखे ल मिलही। है व्लॉग के माध्यम से देखो, लेकिन आप मन ला मिले के भी मौका मिलही और देखे के भी मौका मिलही साक्षात दुर्ग में। तो बिल्कुल संडे के पहुँचो आप मन हा। और चलो आज के वीडियो ला एंड करथन और नेक्स्ट डे मिलथन आप मन ला नवा वीडियो के साथ। तो आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बता दू, चैनल में नए हो सब्सक्राइब कर दू। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।